मोहनीया झ्वलय् यलय् गःप्याखं हुइकेगु याः। कौलाथ्व भारु नलिस्वां पीगु खुन्हुनिसें थ्व प्याखं हुइकेगु याइ। थ्व प्याखं मल्ल जुजु श्रीनिवास मल्लं थनिं 350 दँ न्ह्यः न्ह्याकूगु धइगु गुथ्याः तयेगु धापू दु। ज्वजलपा, जिगु नां राजेन्द्र शाक्य। जि थ्व अष्टमातृका नाच गःप्याखं प्रबन्ध समितिया अध्यक्ष। अले थ्व गःप्याखं धयागु छु ले धयागु विषयलय् चाहिँ छगू छत्वाःचा चाहिँ जिं चाहिँ थन प्रस्तुत यायेत्यना। गःप्याखं धयागु चिज चाहिँ खासै धायेगु खःसा झीगु नेवाःतय्गु परम्परा कथं थ्व आःयागु दिं धयागु थ्व झीगु चाहिँ यंगलसे वनेगु दिं खः। अले कथं चाहिँ आः थ्व गःप्याखं धयागु थ्व अष्टमातृका थुके च्याम्ह देवीपिं दु, थ्व पीठ देवीपिं खः। थ्व गु पीठ देवीपिन्त चाहिँ झीसं चाहिँ थ्व महिनाय् आराधना यायेगु चाहिँ परम्परा झी नेवाःतय्गु दु। व कथं चाहिँ आः चाहिँ झीसं चाहिँ थ्व मोहनीबलय् थ्व झीसं अष्टमातृका नाच गःप्याखं झीसं क्यनाच्वना। उकिया अर्थ छु धाःसा चाहिँ थ्व गःप्याखनय् गुलि नं देवीपिं दु, वय्कः वसपोलपिनिगु झीसं चाहिँ मुद्रा व वर्ण झीसं थुइकेमाः, सीकेमाः धयागु हिसाबं हे चाहिँ झीसं चाहिँ कयाच्वनागु खःसा, अले थ्व गःप्याखं, गन देवी धइपिं च्याम्हय्सिगु झी देशया रक्षा यायेगु लागि च्वनाबिज्याःपिं वसपोलपिं खः। अथे जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व गःप्याखं धयागु, गन धयागु चाहिँ छगू हे शब्द खः। खासै धायेमाल धाःसा झी नेवाः परम्परा अनुसार गनप्याखं धाइ। थ्व गु चाहिँ सामूहिक रूपमा चाहिँ प्याखं हुइगु, प्याखं जुइगु कथं चाहिँ थ्व जुइगु खःसा, अले थ्व गनप्याखं झी नेवाःतय् थन चाहिँ थ्व गनप्याखं धयागु चिज चाहिँ थ्व कुलापात बज्राचार्यपाखें चाहिँ वयाच्वंगु चरी नृत्य खः। अथें तुं चाहिँ आः थ्व गणप्याखं, गंप्याखं धाये, झीसं चाहिँ गंप्याखं धयाच्वनासा मेथाय् मेथाय् थासय् नं कीर्तिपुरय् दु, येँय् दु, खोकनाय् दु, विभिन्न थासय् चाहिँ थ्व च्याम्ह अष्टमातृका देवीपिं दु। वसपोलपिनिगु चाहिँ मेन शक्तिया आराधना झीसं चाहिँ कायेमाः। अले व वसपोलपिन्सं चाहिँ गु देशत झीत वयागु चाहिँ भयत नष्ट यायेगु कथं चाहिँ थ्व झीसं आराधना यानाच्वंगु जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व गंप्याखं, गणप्याखं झीसं चाहिँ थ्व प्रस्तुत यानाच्वंगु नं चाहिँ छलपोलपिन्त चाहिँ जिं जानकारी बियाच्वनासा थ्व चाहिँ थ्व प्याखं न्हापा थ्व गंप्याखं थन यलया प्रख्यात थाय् धइगु हे थ्व नबइ, बुबा, गाबा, अन वकुबालय् खः। अले अन थासय् चाहिँ थ्व सञ्चालन नं जुया वयाच्वंगु खःसा चाहिँ थ्व सञ्चालन यायेगु क्रमय् थुइत चाहिँ श्रीनिवास मल्ल, झी यलया न्हापायाम्ह जुजु, वसपोलं हे चाहिँ थुइत चाहिँ थ्व प्याखं क्यनेमाः, थुकिया अर्थ छु ले धइगु कथं चाहिँ प्रस्तुत जूबलय् चाहिँ थ्व गंप्याखं धइगु, गण धइगु चिजय् चाहिँ थ्व अष्टमातृका देवीपिं खः। उकिया लागि चाहिँ झीगु देशया रक्षा यानाच्वंगु जूगु कारणं यानाः थ्व प्याखंयात चाहिँ प्रस्तुत यायेमाः धकाः चाहिँ उलय् चाहिँ जुजुया विशेष सल्लाहकार व पुरोहित धाये थें तुं चाहिँ झी बज्राचार्य, कुलापात बज्राचार्य, झी न्याचकया चाहिँ वसपोलपिनिगु चाहिँ छेँ खः, निवासी खः। वसपोलपिन्सं चाहिँ थ्व प्याखं क्यनेमाः, अले जक झीगु देशय् चाहिँ शान्ति जुइ, जनतां नं चाहिँ थ्व प्याखनय् च्वंपिं देवीपिनिगु चाहिँ मुद्रा, वर्ण, रंग फुक्कं चाहिँ सी धइगु कथं हे चाहिँ थ्व चाहिँ गंप्याखं, गणप्याखं, अष्टमातृका धकाः झीसं चाहिँ थ्व प्रस्तुत यानाच्वंगु नं चाहिँ छलपोलपिन्त चाहिँ जानकारी बियाच्वना। आः थ्व अष्टमातृका धइगु चाहिँ खास अष्टमातृकाया अर्थ चाहिँ च्याम्ह देवीपिं खः। च्याम्ह देवीपिं मध्ये नं चाहिँ अके चाहिँ थ्व ब्रह्मायणी, महेश्वरी, कुमारी, वैष्णवी, बाराही, इन्द्रायणी, चामुण्डा खःसा चाहिँ अले मेपिं थ्व झीगु अष्टमातृकाया दुने मेपिं न्याम्ह देवी नाप देवतापिं च्वनाः चाहिँ जम्मा चाहिँ 13 जना दु। अके चाहिँ सिंहिनी, भैरव, गणेश, कुमार, अले बैंगनी थुपिं दु। छाय्धाःसा चाहिँ झीसं चाहिँ थ्व गणेश कुमारया चाहिँ अर्थ चाहिँ झी बौद्ध धर्मया कथं व अले झीगु परम्परा, झी छुं नं पुजा यायेबलय् चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ गणेश पुजा यायेमाः, कुमारत आराधना यायेमाः धइगु कथं हे चाहिँ थ्व गणेश कुमार खःसा चाहिँ भैरव धइगु थ्व गंप्याखनय् दुने मेन पात्र थुके जुयाच्वंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ थुके थ्व थासय् चाहिँ झीसं चाहिँ 13म्ह देवीपिं चाहिँ थुके चाहिँ उपस्थित जुयाच्वंगु चाहिँ छलपोलपिन्त चाहिँ जिं जानकारी बियाच्वना। ज्वजलपा हनेबहःपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त। जि निर्मल रत्न शाक्य, यल महानगरपालिका 16 वडाया वडा अध्यक्ष। छलपोल छिकपिन्त दकलय् न्हापां थ्व मोहनीया लसताय् सुख शान्ति समृद्धिया कामना यासें भिन्तुना देछानाच्वना। थौं झीगु मोहनीया नखः कथं घटस्थापना, झीगु नलस्वां पीगु ज्या नाप नापं झीगु थन यल देय्‌या गंप्याखं अष्टमातृका नाच नं थौं सुथय् निसें सुरु जुल। थौं थ्व गंप्याखं झीगु यल नकबैल न्याखा चौकय् दुने थौं नासंद्यः पुजा यानाः चाहिँ छगू नगर परिक्रमा यायेगु नं ज्याझ्वः कथं व सिनं दयेधुंकल। आः व धुंकाः लिपा थौं बहनी चाहिँ झीगु थ्व नकबैली चाहिँ विधिवत पुजा यानाः झीसं चाहिँ गंप्याखं चाहिँ झीगु लाय्‌कू, यल लाय्‌कूलिइ वनाः अन चाहिँ मुचुके बीगु परम्परा दु। आः थ्व गंप्याखं चाहिँ झीगु चाहिँ झी सिद्धिनरसिंह मल्ल जुजुया काय् निवास मल्लया, श्रीनिवास मल्लया पालंनिसें चाहिँ सुरु जूगु खः। आः थ्व झीगु एकदमै ऐतिहासिक, एकदमै झीगु संस्कृति कथं कायेबलय् एकदमै अमूर्त झीगु सम्पदा चाहिँ लाःगुपति थ्व एकदमै महत्त्वं जाःगु थ्व जात्रा खः। अय्‌जुयाः थ्व जात्रायात झीसं संरक्षण संवर्धन यायेगु लागि विभिन्न क्षेत्रं सपोर्टिङ भूमिका म्हिताच्वंगु दु। व कथं चाहिँ झी यल महानगरपालिका 16 वडापाखें नं थुकियात विशेष रूपं चाहिँ थुकियात चाहिँ हनेगु लागि थुकियात चाहिँ अझ व्यवस्थित जुइमा धइगु कथं चाहिँ झीसं यक्व हे चिजत थुकी स्वयेगुली पक्षय् चाहिँ ग्वाहालि यायेगु पक्षय् चाहिँ याना वयाच्वनागु दु। व कथं आः थुसी झी थ्व 16 वडापाखें थन पुजाआजाया स्वयेगु नाप नापं झी थ्व भोलिन्टियर व्यवस्थापन व अले पुजाआजाया लागि आर्थिक व्यवस्थापन नं झीसं याना वया च्वनागु दु। थ्व ऐतिहासिक जात्रायात स्वः बिज्यायेत झायेत चाहिँ जिं छलपोलपिं सकसित चाहिँ इनाप यानाच्वना। थ्व प्याखनय् यलया शाक्य व बज्राचार्य समुदायपाखें हुइकेगु खः। थुकी अष्टमातृका कथं कुमारी, इन्द्रायणी, ब्रह्मायणी, महेश्वरी, बाराही, गणेश, चामुण्डा व महालक्ष्मी दइसा मेपिं न्याम्ह भैरव, कुमारी, सिंहिनी, बेङ्गिनी, वैष्णवी यानाः मुक्कं 13 म्ह द्यः प्याखं हुइकेगु खः। थ्व प्याखं यल लाय्कूया मू चुकः नापं यलया परम्परागत त्वाःत्वालय् 11 न्हु तक हुइकेगु याइ। वडा नम्बर 2 थाय्। महालक्ष्मी नमः स्वाहा। सिंहासनाय नमः स्वाहा। वरदभैरवाय नमः स्वाहा। वरराजाय नमः स्वाहा। नमः स्वाहा। नमः स्वाहा। हेमवती नमः स्वाहा। सरस्वती क्षेत्रपालाय नमः स्वाहा। अरुणी प्रभा क्षेत्राय नमः स्वाहा। महेन्द्र पुरुषाय नमः स्वाहा। द्वादशपालाय नमः स्वाहा। श्री पाठेश्वराय नमः स्वाहा। नमो नमः। ॐ ब्याङ्गिनी पीत हरित वर्ण। ॐ ब्याङ्गिनी पीत हरित वर्ण रत्न पतक नेत्रं डमरु खट्वाङ्ग पात्रधर तारक तीर्थं ब्याङ्गिनी देवी नमस्कृतं तव पादयुगे। लाइट पुग्यो, पछाडि जाऊ। खिचेर पछाडि जाऊ। काउन्ट गरेर खिचेर यहाँ। अनि त्यहाँ दौडाउँछ। ल्याग भएछ नि त।